हेलो हाय नमस्कार मु मंगलू आपण मानक स्वागत करुच्ची। तो आज वीडियो किसी इंटरेस्टिंग हम ही हम कहीं कहले जेहेतु वर्तमान एवं चाष समय चली आसी तो ये चाष समय मु जाइली बिल को बुलवा देखी सीटी विभिन्न प्रकार कति कड़ाठू आरंभ करी रोईबा आउ तली भांगा ये विभिन्न प्रकार जो चाषर माने परिक्रमा मु कली निहाती भावे मत तो इंटरेस्ट लगिला। आपण मानक चलते मुझे बुले नहीं जी तो बिल को आ देखेबी सीटी किमिति कौन कति होउची तापरे तली भंगा होउची तापरे रुआ होउची ए सब विवरणी आपण मानकु देखिया को मिलिबो। चलंतु आ देरी करबानी स्टार्ट कर दवा। किंतु आपण माने थरे देखि नियंतु एपटे देखंतु जे विशेष करी आपण माने देखिथिबे तो पुरुष लोक माने स्त्री लोक माने विशेष करी देखिथिबे रुआ रुई करछंती। किछि व्यक्ति एमिति भी अछंती तो पुरुष लोक मध्य रुआ रुई कर जोटा कि आप स्क्रीन माध्यम देखी पारे। तो एमती किसी अच्छी वीडियो इंटरेस्टिंग वीडियो आप निहाती भाव भल लगे। चलते डेरी करवानी सीधा सड़क जा बीती काढ़ी जेहेतु मत कति काढ़े जना ना तो चेष्टा करवा देखिया कौन हो ये कुडी। तो आपण मैंने देखिए बर्तमान कुडी कति काढ़ी देखो पानी भाई ना देखो बहुत कष्ट करिया पड़ी माने कहतुनि आज्ञा मो द्वारा हम ना हाथ फटुका हो गला आज्ञा ना आज्ञा पारिपा खाली टारे कौन पागुड़ी भिड़देले कौन कति काढ़दे आज्ञा ना हम ना। चलतु जी कति काढ़ ना पाखक जा सीधा देखा केमती कौन कति काढ़ हम हाउ चलियो कि दिवस हाउ हाँ कौन कर मुझे बिल कम कर मोर गाई अच्छी 6टा गाई अच्छी। हाँ मुझे गले गाई सेवा करी। ए बिल केते भण आपनर अछि? बिल 5 भण। बिल 5 भण या व्यतीत आउ कोन करछन? गाई सेवा करछ। गाई सेवा करछन। हां गाई केते खंड कोन रखछन? 6टा गाई अछि। आ वर्तमान एबे वर्षा जे 2-3 दिन हैला नथिला केमति कोन अनुभव करथले जे आज हबो ना नाही ए वर्ष केमति कोन? वर्षा तो हे नथिला। हां जे कष्ट लागुथला बे वर्षा ला जे खुशी लागिला। बहुत खुशी लागुथि।
तली भंगा हो जाइए कि बहुत बड़ हो जाइए तो देखा केमती कौन तली भांगुच्च मैंने देखिपे बहुत सुंदर भाव कि माइकिना ठार भी कम नुहत बहुत स्पीड रे धान तली भांगुंट आप देखिपे बहुत सुंदर भाव ये तली भांगी दौरान। हाँ अरे बाप रे यहीटा कौन कर धान तली कचा हो अच्छा माने कौन सी माटी थोड़ी रही ना निर्मल हम ना आशा करते भिडियोटी आपण मानकु निश्चित भाव भल लगी जदि आपण मानकु भिडियोटी निश्चित भाव भल लगी ताहले आम मनोबल बढ़ाइबा पई आपण चाहिए आपको लाइक करि परिबे तो आमको एमती सपोर्ट करूथांतु रहिली नमस्कार।